प्रधानमंत्री के आरोप के जवाब म प्रदेश कांग्रेस अध्यक्ष मोहन मरकाम ह किहिन कि किसान मन के कर्जा माफी कांग्रेस के सबले बड़े वादा रिहिन, जउन ह पूरा होगे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के रायपुर यात्रा म दे गे बयान अउ भाषण के विरोध में प्रदेश कांग्रेस अध्यक्ष मोहन मरकाम ह किहिन हे कि प्रधानमंत्री के आरोप कांग्रेस के ऊपर जउन लगाए गे हे, ओह पूरी तरह से निराधार हवय। मोहन मरकाम के कहना रिहिस हे कि प्रधानमंत्री ला ये बात याद दिलाना जरूरी हे कि कांग्रेस के घोषणा पत्र में ऐसे वादा नइ करे गे रिहिस हे, जेमे गंगा जल हाथ में लेके कसम खाए के बात होही। हालांकि किसान मन के कर्जा माफी के घोषणा करे गे रिहिस हे, ओला सरकार बने के तुरते बाद माफ कर दे गे रिहिस हे। उहें, शराबबंदी के आरोप ऊपर कांग्रेस के प्रदेश अध्यक्ष के कहना रिहिस हे कि प्रदेश में अभी भी करीबन 150 शराब दुकान ला बंद कराए गे हे। एखर ले पता चलथे कि सरकार ह शराबबंदी की दिशा में आगू बढ़त हे। 10 दिन के भीतर कर्ज माफी का लाभ देने के लिए गंगा जल की सौगंध लिए थे और मुख्यमंत्री भूपेश बघेल ने शपथ ग्रहण के 2 घंटे के भीतर प्रदेश के लगभग 20 लाख किसानों के कर्ज मुक्त किया। बंदी के दिशा में आगे बढ़ चुकी है। 150 से अधिक शराब दुकानों को बंद किया गया है। शराबबंदी के लिए जन जागरूकता अभियान चलाए जा रहे हैं ताकि जनहानि न हो। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।